अरे रह गई जो ध्यान नाही कवनो काम के काहे कि समय के कारण बाना वास भइली राम के रह गई रह गई अयोध्या नहीं कोनो काम के कहे से कि समय के कारण वनवास भइली राम के समय कैसा रहे मलिकार कैसा समय के बात बता लवे जात बानी समय के बात बता लवे जात समय के बाद बतलावे जात बानी और का राजा दशरथ का रहली तीन तीन गो रानी राजा दशरथ का रहली तीन गो रानी राजा दशरथ का रहली तीन गो रानी अरे तो तीन राजा दशरथ चक्रवर्ती राजा रहले दसों दिशा में रथ चलत रहे मालिक दूगो बेटा के वनवास हो गई दूगो बेटा ममहर में रहले राजा दशरथ जी के जौन मेरा प्राण छूटल अब भइल का कफनो न मिलल उनका कफनो न मिलल उनका जे कवनो दाम के कफनो न मिलल उनका जे कोनो दाम के इहे एगो ऐसन कपड़ा हो जे कतही जेब तो ओकर दाम में लागी है कुर्ता के कपड़ा बा केहू फ्री में दे सकता है धोती बा केहू फ्री में दे सकता लेकिन चाचा उहे एगो ऐसन कपड़ा है कि सबसे सस्ता मिलेला लेकिन नगद बेचा हर के कफनो न मिलल उनका कफनो न मिलल उनका जे कवनो दाम के काहे कि समय के कारण बाना वास भइली राम के गाना के दूसरा पद सबसे मार के बोलबा वशिष्ठ बाबा के रहले त्रिकालदर्शी जे तीनों काल के बात जानत रहले भूत भविष्य और वर्तमान राम के राजा होके के पतरा उहे देखले रहले अब राजा दशरथ जी से कहले कि बेगी विलंब न कीजिए निरपसाजिए सकल समाज शुभ सुमंगल जब ही के तबे राम होई है युवराज लेकिन राम राजा भइले ना भइले काहे बाबा वशिष्ठ जी के फेल भइले पतरा बाबा वशिष्ठ के फेल भइले पतरा बाबा वशिष्ठ के फेल भइले पतरा रमन भइले राजा दुनु कर बिगड़ गइले जातारा अरे तो बिगड़ गइले जातारा पूजा अध्यक्ष हमरा चंदन भैया हजारों हजार रुपया के पुरस्कार दिले बानी भाई हमरा भी पुरस्कार दिले बानी हार्दिक अभिनंदन बंदन जय जयकार करो अरे तो बिगड़ गइले जातारा एही से कहिले नमवा के जप लहरी
लहरी सुबह और शाम के कहे कि समय के कारण बाना वास भइली राम के लहरी सुबह और शाम के समय के कारण बाना वास भइली राम गाना के लास्ट भाव भगवान राम के जब वनवास भई सब लोग दूसरी ठहरल के करा के माता के कही जे के कही भगवान राम के वनवास मांग ले लिए लेकिन ना मलिका रामचरितमानस साबित करता कि भगवान राम के वनवास माता के कोई मंगले बारी लेकिन एक और किताब जवना किताब के नाम हम मानस रहस्य ओमे साफ साफ जनावल बा कि भगवान राम खुद माता के कैसे कह के अपन वनवास करौले काहे कैसे कि भगवान राम जानत रहले कि जवना खातिर हमारा अवतार भइल बा उ काम अभी पूरा भइल नहीं रावण के पाप बढ़ गइल बा आ जबले हम वन में जाइब ना तले सीता के हरण होई ना आ सीता के हरण होई ना तो पापी रावण के विनाश होई ना ऐसे के कोई के सामने खड़ा आ माता के कैसे कहवा के ओकरा बाद भगवान राम अपन वनवास करा लिहले जइया उनका राजा बने के कैसे राजा दशरथ का रहे महला अटारी राजा दशरथ का रहे महला अटारी हो राजा दशरथ का रहे महला अटारी लेकिन भाई समय के कारण हरि जी बनले भिखारी अरे तो बनले भिखारी दोषी के हो दोषी ठहरवलस सभे दोषी ठहरवलस सभे के कई का नाम के दोषी ठहरवलस सभे के कई का नाम के काहे कि समय के कारण बाना वास भइली राम के